दीदिया भइल बिया दानो भछल चाहतिया मानो आ चल भाग चल छोड़ के गौआ घरवा भले लूट जाए द लेंटर भले टूट जाए द इज्जत चाहे लूट जाए द। गांव भर के लोगों के दीदी कहत रहा एक हफ्ता से वो गांव में बड़ी तांडव कैले बिया। गांव भर के जे बूढ़ होके पुरनिया होके लड़का होके सबे होके दीदी कही ओकर शादी ना भइल रहा, गांव में ही रहत रही। अब ऐसे उ कर खूब चलता गांव में चल लगल। जे ओकर कहल नहीं मानेला ओकर पे उ आग बबूला रहेले। इतना ले तो ठीक रहा, लेकिन पिछला हफ्ता से उ काली के अवतार हो गल बिया। कई जने के घर जरवा दिलस, कई जने के मुआ दिले बिया। अब मजाके मजाके में स्थिति बहुत सीरियस हो जाता। लेकिन दुर्भाग्यपूर्ण बात ई बा कि जे रखावे वाला बा ओकर कौनो ठिकाना नहीं के, कहीं पता नहीं के। मुखिया जी बाने डेराइल अपने दाढ़ी में अझुराइल, थाना भागे देख के डाइन सोखा लेत बा लोग लाइन। आ जान बचे खातिर खोज दूसर ठौआ घरवा भले लूट जाए द गौआ भले जर जाए द। दीदिया भइल बिया दानो भछल चाहतिया मानो आ चल भाग चल छोड़ के गौआ घरवा भले लूट जाए द लेंटर भले टूट जाए द। कैमरा माइक वाला आके खूब कमाता वीडियो बना के आ खूने खूने ई चिल्लाले के ई चुरैन के बाने आ सब कर घूम घूम लेत बिया नौआ आ चल भाग चल छोड़ के गौआ घरवा भले लूट जाए द लेंटर भले टूट जाए द। चारों ओर सन्नाटा बा तो कलम के सिपाही के बाहर निकलाई के पड़ी, और कलम के सिपाही अगर नहीं निकली हैं तो फिर केहू के आवाज़ उठावे वाला ना बची। अगर ये गीत अच्छा लगता तो यही तरह के और गीत सुने खातिर लोक धुन चैनल सब्सक्राइब करी, मनोबल बढ़ावत रही।